তাহলে নয়া সাল তো সব সাল আবেল, এইবার নয়া 2022 বড় সুন্দর শুরুয়াত কইরি। হ্যাঁ, ডাবল টু হোকে কেসেন লাগাতে একদম বেস সব টু টু আহে, সব টু টু রে। কে সাক্রিস্টিয়ান বেস আহে, ও একে স্টক তো বেস নি রাহে, এসএন উল্টা আর এসএন বলে অল অলগা অলগা বাটে এখান তো এক ই 22 গট একে আরাম হরা হয় পানি। হ্যাঁ, আর বাগরা তো দুই হে আহে নে, একে টু জিরো হয় মানে কি বাগরা আচ্ছাই আহে নে। হ্যাঁ মানে বাগরা আচ্ছাই আহে, দুই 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 তিন ঠু আহে, আর জিরো তো একে ঠু আহে। তার মানে এই সাল ত্রিপল টু, হ্যাঁ ত্রিপল টু ডাবল টু সাইড মে আহে। হ্যাঁ মানে কি বহুত আচ্ছা মানে এইকার সূচনা মিলাতে নে, এই সাল বহুত আচ্ছা। এক আশীর্বাদ, ত্রিপল আশীর্বাদ আহে, আশীর্বাদ উপরে আশীর্বাদ। হ্যাঁ দাদা, কেন কেন রক্ষা বড় কে কা কাহলে ওর পড়া জানি। ओके और अक्सा बुढ़ा के कहले 2021 तो है किस बहुत गड़बड़ कर ले, दुनिया के आदमी मन के बहुत सता ले, सेकर लगे तो के हो सता थी और पूरा नीचे से जला ले, पूरा हो धूप जला। मैं तरह सुनी कहले, हां मैं लग सित लग सब कर लग। ओके हमरे बहुत बहुत बुरा तरीका से जला ही। अच्छा हां, आदमी मन बुझला है, देखला है, बुझला है, देखला है, पूरा खुश। मैं पूरे भागलो और कहते गेलो रोमिला के कि रोमिला के बनावे करबे और चर फादर के देबे हैं देबे। हां पूरा जला ही परे और पूरा 2021 के जितना कचड़ा मचड़ा भूत रहे, कचड़ा मचड़ा सब चल गला के 2022 बहुत सुंदर रहे। कि चचरे लेके ओ तो मातवार तो मातवार और क्या, बेस के का पिंधी ने गए अठो के पिंध रहे। हले रहो सब मन के खुश खुश नया साल 2022 बढ़िया से रहा ने। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। हाँ रौरे मन हो विनती कराब, हमरे हो विनती कराब और सब संघेर जाल चला, सब संघे काम आप खेते हो डाणे हो सब ठीन। ओ जय जीसु, और एक बार जय जीसु, धन्यवाद।